ମାଗୋ ବୃନ୍ଦାବତୀ ସବୁବେଳେ ମୋ ପରିବାରকে ଗଲ କାନି ଢାପି ରଖିଥିଲି ଭକ୍ତିତେ ପାକେ ମୋର ଗୁଲାରେ ଭକ୍ତିତେ ପାକେ ମୋର ଗୁଲାରେ बुझलू तो सदा ये दुनिया का पूरा बड़े बड़ा बेगमानो रे जहाँ ही देखो तुई खाली होना कोटा मार दौर चाली छे जानी तू गाना ही जे आमर पाखर गान जोने के मारी दे जोने तार मुर्दार पड़ी छे ते तार दिहे पड़ी छे और के मूड पड़ी छे और छी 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 तू ताकाना है बड़ा देख तो କାହିଁ ମରୁଛନ୍ତି ବା ओ जे तू छाट मो शिवा दादा घर के आसला न के ସେମାନେ ଯେ ଆସନ୍ତି ତ ଅନାର ଯେ ଘରକେ ଫିରସୁ सुधा मोर शिवा भलिया दादा ई जगते नहीं थिबा भगवान बड़े दया देखे जन जे एते भगदाटे पाई छे ହଁ গো ए निजे भूखे सुसे रही छोरनु बोल करिछ हमको भय कोइतु निजे बिहा बर्पण नहीं करी मते बिहा बर्पण करिछ अरे संस्कारी बनिछ हमको आमे गरीब बेला दे गाना हे गला मोर शिवा दादा के पाई करी तू बहुत गर्व करछु আর মনে মনে ভাবছি শিবা দাদা के পাইকি আমরা বহুত ধনী বহুত ধনী ଯେ ଶୁଣ ତ ଗো ହଁ তোমার গেলে বলে না এতে বেলা আমার কানে ঘরকে নিয়ে अरे जानो छे ने आसपा के आसपा जे তুমি মোর কথা নাই বুঝবার গো জি জনম পরে কাঁচর সঙ্গে সমান ভাঙি বলে গলা গো তুই হেতি চিন্তা না কর আরে তুই ভুল করে জানি যে মোর বুহের কেবে ভুল করি না পারে কে যে বেলে মোর শিবা দাদা হেতি সংস্কার দেইছ ये शिवा शिवा कहीं बोलावो जुआ शिवा कहीं बोला शिवा दादा नए आसपाते हाँ दोहे भाई कब उठे हो मैं बट्टा लैंड बुझुती लगी शांता भी तो भाग छे बोले कथाटा तोते कह लगी चलबा के কথা যে तोर बा मरी वाला बेलटा जेन पैसा ही दिलो हाँ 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 नहीं गो दे दियो एथर करे बहुत कोटी केवल पान नहीं जीवार गो मोर शिवा दादा आले आमे কথা হেবি है वो कि तोर भी तो भाग के अच्छे हैं अरे लाख भागता भागवा को थाको सेतिर भागा को कौन तो थाओ तुम्हें আমার ভাই ভিতরে ভাগ बताओ উঠাও কি তোমার কি হয় তোমার অধিকার আছে চুপ কর আরে ভাই ভাই ভিতরে কোথাও উঠলে ধীরে ধীরে কোথাও উঠলে खाना कहबा अरे मुई कहूती कि ये लाख भाग कथा लाख भाग कथा हाँ तेमा खाऊ तेमा आने जिसे देवले दिसको देवा ले आपको के समझाता हूँ समझाता है मन नहीं ना तुम्हें तुम्हें जानते खाओ ये शिवा कहता था ऐसे से देखना पड़ती से जवाब तुरंत बसी आज मैं जवाब तुम थे तुम्हारा जहाँ लाख लाख सबू दे देनी जाने जगो शिवा शिवा महापुर बागे भूला सूर्या नुहे क्या बा हरा मोर निहाती दरकार है वो देखो जब सबू यहाँ दे काम कमाने किसी ने ना धीरे दृष्टि करी तुम्हारा सबू दे देमु लगी तो मैं उनका समाधान करने के लिए देखो समाधान क्या समाधान अरे टोल लाई उनका चाकरी का घर के लिए चाकरी चाकरी अरे टोका पहले ती मोटा ने सुझी देवो
তোর পরিবারকে তুই ভর করে চলাম হ্যাঁ তাহলে মতে কাজ করতে হবা মালিক বহুত বড় মালিক টোকা খালি টোকা টোকা পাহাড়ে শুইব আকাশে উড়ব স্বপন করে স্বপন দেখব একে বলবি আর তোর বোহেনকে উঠে বড় ধন্য বিয়া করবো তাহলে তারা মতে কাজ করতে হবা এই পরিবার মঙ্গল লাগি আপন যাহা পাইবে মুই তাহা পালন করবি তোতে তো গাড়ি চলে আসি হ্যাঁ মতে গাড়ি চলে আসছি তোতে দেবর চাকরি করবাকে পড়বে হ্যাঁ দেবর চাকরি করবার করবা দেবর চাকরি জীবু হ্যাঁ মুই দিদি আরে ভাই বিশু হ্যাঁ দাদা আরে যা রে ভাই যা দেখটা বকরে ধরিয়া বুঝা যে কালকে গলে নে হয়ে গেল দাদা এই বেরবুড়াকে মারুছ যে আরে বিশু ভগবান যেটা বলে আমার পুরো সাহায্য কর এড়ে বড় সুযোগ কেবল হাত ছড়ালে করে আরে যা রে ভাই যা ধরু মুনাটাও ধরে আসবো যা হ্যাঁ দাদা আনছে দাদা আনছে আনছে বুঝিল শিবা ও মালিক যেটা কহবে একা একা করবাকে পড়বে আরে তুই গোটে ইমানদার লোক বলি তোতে এই কথা মুই কহে হ্যাঁ তাও মালিক যাহা কহবে মুই তাহা ঠিক ঠিক সব কাম করবি হ্যাঁ হ্যাঁ আদে নে দাদা আদে দেখ নে अरे भाई देख भाई देख ये घोर परिवार तो का लगला तीन पैर के पी जबी दिन चलबो अरे हमार बहन ने ये बहुत से सिखात करछिलो मासे दुई बसे फ्री एक्सपी आ तो तेमली जे सस्ता का तो बढ़े के से सस्ता के पी मानी कोनी दिन चलबो হ্যাঁ ঠিক আছে দাদা তোমার আমি তোমার দেহে প্যার কি দেখে গিয়ে চলবো শহর কে যাউছ শহরিয়া প্যার পবন পাইগিরি সান প্যার আছে বলি পুরি যাইব দাদা तेरा बड़ कथा तो कोई नहीं बिछो सूर्य पश्चिम दिया बना बुआ तेरे कोई शिवा दादा का हम विश्व भाई के मेरे पासे मेरे पासे हरो जीवन ने तेरा तुम्हें चाहू तेरी अरे सुनिया तो देखना लगो चल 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 हाँ? ये है विश्व দাদা घर परिवार तो ते लगला रे भाई तू है क्या बात तू भी की सोचू तो ते जन सोचता तू तो बड़े से सोचता के बाने को लेकर चलो সবু মানবি দাদা তোমায় আমি ভর করবো দাদা बहुत भाई बहुत আমার গাঁও লাল বছর গাড়ি যদি নাইলে আর 3 টাকা কিলো ফেরবেন দেয় বলে আর সেটে তো বই আমি কি লাভ হে ভগবান মুই তোমাকে কହୁছে টিকে দেখো বলি হেলে হেলে মোর কথাকে তুমি না বুঝিল কাল আমি করছি মুই কিছু বুঝি না পারবা যশোদা মোর সীমা দাদা গলা কি সতের দাম ভগবান ছাড়িগিরি পরে গলা আর ভগবান পরে গলা কি খারাপ আমি করছি যে আমি কেটে খারাপ করবি চিন্তা না করলো না পহলা নুরমা যাও যা যা নুরমা যা